एरी होरमारिन एकासे रअदर, एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उड़ियारा पिंजड़ा ता मैना ख़ीरी पुथी जेका बीए सेमेस्टर थर्ड नू बचना मनी। तो आ ख़ीरी नू ओन्टे ख़ीरी पुथी नू ओन्टे टीप रई, आ टीप गही नामे हिके ख़ेना तिताली, यानी कि हिन्दी नू बओत होले ईद कच्चा इमली, हाँ। तो इन्ना नाम ई ख़ीरिन एरोत का ई ख़ीरी नू एन्देर कत्थन तिंका रई, हाँ। तो नीम ओरे ती मुंजा गाटी वीडियो नू बंचका रअके ताकि नीम ख़ीरिन दौ लेकन बुझुरआ ओंगोर, हाँ। तो नाम दिरी मल ननर की ख़ीरिन बचना ओरे ननोत का ख़ीरी नू एन्देर कत्थन तिंका रई। तो एन घुखदन का निम्है गुसन पुथी रई हन और पुथी मल्ला तो ख़ीरिन दौ लेकन मेनके, हाँ। तो ख़ीरी ई लेखा रई, हाँ। सोनाली नुकरी बेद्दम लगिया, औंगे एकासे अदिगे नुकरी गही अतख़ा ख़क्खरा, आद रिझ ती एड़पा ता ओन्टा ओन्टा झनरिन तेंगा हेल्लरा, यानी कि सोनाली ओन्टे कुकोय हिके, आद नुकरी बेद्दम लगिया, यानी नुकरी बेद्दा लगिया, और अदिगे नुकरी गही अतख़ा ख़क्खरा, यानी कि चिट्ठी, यानी कि ज्वाइनिंग लेटर, हाँ, ख़क्खरा। आद रिझ ती, यानी खुशी ती आद ओन्टे ओन्टे झनरिन तेंगा हेल्लरा, ओरोत ओरोत आलरिन तेंगा हेल्लरा का एंगा गे नुकरी लगिया केरा एन्ने बार की, हाँ। सोनाली तंग्यो अरा तम्बस हूँ रिझे रिझे तंगदन नुकरी नना काला गे बिदा नंजर, यानी कि तंग्यो तम्बर हूँ रिझे रिझे अदिन नुकरी नना गे तैयर। मानी कत्था हिके का एकअम अयो बबर तंगदा बगरिन बिदा जरूर ननोत रिझ ती नुकरी लग्गिया बार के, तो अन्नेम सोनाली तंग्यो तम्बर हूँ बिदा नंजर, हाँ। तंग्यो बाचा, बिटी नीन गा नन राजी काला लगदेन, दौ कुना रअके। आद बई का नीन बिटी नीन तो नुकरी नना गे नन राजी यानी कि गेच्छा राजी, नम्है राजी ती गेच्छा राजी काला लगदी, अइय्या नीन दौ कुना रअके एन्ने बार की, हाँ। नन्ना आलस गही मझी नू तंगआ जियन कयन नेब्बा उइके। बअते बअते सोनाली तंग्यो तंगदन पोटराचा की चींखिया अन्तले बिदा नंजा, यानी कि आद बआ लगी का नन जातियस, यानी कि नम्है कुँड़ुख़ारिन अम्बर की नन जातिया गुसन नीन लोला चुन्हा अमके नना और दौ लेकन रअके एन्ने बार की हिउचिया पोटराचा की चींखिया, आद खुशी गही आंसू रहचा तंग्यो गही, अन्नेम आद पोटराचा चींखिया अन्तले तंगदन बिदा नंजा, हाँ। सोनाली गही ख़न्न नू हूँ ख़ंजल ख़ो डबडबरा केरा, आद पढ़चका लिखचका ख़ोख़ा ओन्दता खेप एड़पा ती बहरी गेच्छा काला लगिया, औंगे अदी गही जिया कया हूँ बेचैन लग्गा लगिया, मुदा नुकरी ख़क्खरना गही रिझ ती बाचा, अयो अमके घोखआ, एन एकसआनुम रओन, कोड़े रओन, इन्नेला नुकरी एड़पा नू थोड़े ना ख़क्खरई, होरमय नुकरी ख़तरी, इजगो अजगो तितिर बितिर मन्ना लगनय। धइन एंगा गे धर्मेस गही दया अरा निम्है आशीर्वाद ती बैंक नू नुकरी ख़क्खरा केरा। एन चंदो गैनका तनखा ख़क्खरओ होले ढिबा तइयोन चिओन। सोनाली जे रई आद तंग्यो गही ख़न्न नू ख़ंजलख़ोन एरर की अदी गही ख़न्न नू हूँ ख़ंजलख़ो बरचा, मुदा आद पढ़चकी लिखचकी रहचा, आद अयोन बुझाबाचा का अयो नुकरी नना गे तो एड़पा ती बहरी कानम मनी, होरमा आलर नुकरी चकरी नना गे एड़पा ती बहरी कानर, तो एन हूँ अन्नेम का लगेन। मुदा ई कत्था इसन रहचा का सोनाली जे रहचा आद पहली बार यानी कि मुन्ता बार आद एड़पा ती बहरी काला लग्गिया, आंगे ना अदी गही हूँ आद पुना अड्डा रहचा, मुदा आद हुरमिन बुझुरआ लग्गिया। आलर होरमर नुकरी चकरी नना गे अज्जु इज्जु तितिर बितिर मन्नर, मुदा धर्मेस गही दया अरा निम्है आशीर्वाद ती एंगा बैंक नू नुकरी ख़क्खरा केरा। एंगा गे चंदो गैनका यानी कि हर महीना ढिबा बरओ होले एन निमन तइयोन चिओन एन्ने बार की सोनाली तंग्योन बई, हाँ। केरमे केरमे हुरमी ससाइत बोंगो कालो। इंगड़ी बगैन हूँ एका दौ बचतओन। आद बई केरमे केरमे यानी कि धीरे धीरे हुरमी ससाइत यानी कि दुखे खिलपत जे भी रई आद एन्देर मुंजरओ कालो, भोंगो कालो, इंगड़ी बगरिन हूँ एन एका दौ बचतओन यानी लिखतओन पढ़तओन एन्ने बार की, हाँ। लगे अन्ती काला लगेन। बअते बअते सोनाली बक्सा गुट्ठिन कुम्मिया बैगन बड़ी नू टंगअर अन्तले डहरारा बस गड़ी धरआ गे। अदी गे चैबासा अंड़सना रहचा, यानी कि एन्ने लेखा दौ दौ कत्थन सोनाली तंग्योन बुझाबई और बक्सन कुम्मर की बैगन बड़ी नू यानी कि बाँह नू आद टंगरा तसे डहरे बस गड़ी धरआ गे आद चैबासा अंड़सना रहचा। बस गड़ी धरअर के अदिन चैबासा अंड़सना रहचा, आंगे ना आद उरखा केरा, हाँ। बस लोहरदगा राँची खूँटी बंदगाँव अन्तले टेबो घाटी ता सड़क नू बस गड़ी कट्टा हेलरा यानी कि लोहरदगा, खूंटी, बंदगांव अन्तले टेबो घाटी ता सड़क नू बस गड़ी कट्टा हेलरा पार मना हेलरा हाँ। टेबो घाटी ता मन मास एरा एरा सोनाली अजम खुसमारा हेलरा यानी कि टेबो घाटी जे रई, अइय्या जे मन मास रई, अदिन एरर की आद अकय खुसमारआ लगिया यानी कि खुशी मना हेलरा हाँ। मेच्छा मेच्छा मक्का मन खंचपा गही लेम्भेरका रहचा। टटखा जम्बू मदगी तेला किट्टी मन मास एरते एरते बस गड़ी चकलधरपुर अन्तले चैबासा अंड़सिया यानी कि इसन जे रई लेम्भेरका यानी कि एकदम मुरुख खंजका, हाँ, मक्का मन यानी कि सखुआ मन, टटखा मन, इबड़ा गुट्ठिन तो नीम अख़ालदर, तेला यानी कि केंद, हाँ, किट्टी आद ओन्टे जंगल ता जंगली मोख़ना आबो हिके, हाँ, तो आद अबड़ा गुट्ठिन एरते एरते गड़ी जे रहचा चैबासा अंड़सिया केरा, हाँ, अंड़सते अंड़सते झुंझरुक मंजा केरा, यानी कि अंड़सते अंड़सते धुंधरुक मंजा केरा। हाँ, पुना अड्डा आलय हूँ पुना चैबासा नू हूँ अद्दियर बग्गे रअनय, यानी कि पुना अड्डा आलय हूँ पुना चैबासा हूँ अद्दियर बग्गे रअनय, यानी कि चैबासा ता आलय हूँ ढेर बग्गे रअनय। आर तंगआ भखा हूँ ती दिम कछनखरआ लगियर, यानी कि चैबासा ता आलर एन्देर अद्दियर, यानी कि अइय्या ता दिम जनम करम भुइँहरी पद्दा ता आलर रहचर, आर बग्गे रहचर, आंगेन आर तम्है भखा ती दिम कछनखरआ लगियर। हाँ, बस गड़ी ती एत्ता की रिक्शा ती आद सोझ स्टेट बैंक नू अंड़सिया, यानी कि रिक्शा ती एत्तर की आद सोझे, यानी कि सीधे स्टेट बैंक नू अंड़सिया, यानी कि बैंक नू अक्कु गूटी जोक कर्मचारीर उक्कर की नलख नन्तेम रहचर, यानी कि कर्मचारीगर जे रहचर स्टेट बैंक नू आर उक्कर रहचर और नलख नना लगियर। हाँ, सोनाली सोझ मैनेजरस गुसन कोरचा की तंग्है अपॉइंटमेंट अतख़न एदा। ई लेखा आद बैंक नू नुकरी धरचा, यानी कि आद सीधे कोरचा और मैनेजरस गुसन केरा और तंग्है अपॉइंटमेंट वाला जे अतख़ा यानी कि चिट्ठी और पत्र जे रई अदिन आस बैंक आलस गे चिआ लगचा और एन्नेम अदिगे आद नुकरी धरचा। हाँ, रजिस्टर खता नू सही ननो बेरी सोनाली गही बुका नू धुकधुकी चोचा के अक्कु एकसन रओन रअना मनो, यानी कि अदी गही धुकधुकी, यानी कि हृदय गति जे रई आ तेज मंजा केरा का अक्कु गा कन एंग्है अपॉइंटमेंट मंजा केरा, एन तो इय्या नुकरी ननोन मुदा एन एकसन रओन एन्ने बेसे आद घोखआ लगी। हाँ, आद घोखआम लगिया का मैनेजरस बाचस, रआ गे अड्डा ख़क्खरा का मला, यानी कि आद सोचआम लगिया का मैनेजरस मेंजस का एन्देर रआ गे अड्डा ख़क्खरा का मला एन्ने बअर की। हाँ, सोनाली एल्चा बाचा मला एन गा ओन्दता खेप ई राजी तरा बरआ लगदन, ने हूँ जान चिन्हार मल्लर, यानी कि आद बआ लगी एन पहली बार एन्ने राजी नू बरआ लगदन, एंग्है तो ने हूँ चिन्हार पन्हार मल्लर एन्ने बअर की। हाँ, मैनेजरस पचगी आलस रहचस, आस बाचस, ई बैंक नू सुधीर उराँव नामे गही ओन्टे कुक्कोस हूँ नलख नन्दस, आस राँची तरतस दिम हिकदस, एन एड़पा एड़तआ लगदन, इजगोम रअदस, निंगा गे एड़पा बिद्दोस चिओ। सुधीर नामेस गही ओन्टे कुक्कोस रअस, सुधीर उराँव नामे गही। आस राँची तरतस दिम हिकदस, मुन्दा आस इसन रअदस, एन आसिन एड़तआ चिआलदन, यानी आसिन एन मेख़ा चिआलदन, आस निंगा गे एड़पा बेद्दोस चिओस रआ गे एन्ने बअर की मैनेजरस बअदस। हाँ, सुधीर उराँवस गही नामे मेन्नर की सोनाली गही जिया थीर मंजा का धर्मेस तंगआ आलासिनुम गा मदद नना गे तैयस चिच्चस। जय धर्मे बअर की आद कुर्सी नू ओक्कर की सुधीरस गही असरा नना हेल्लरा, यानी कि सुधीर उराँवस गही नामे मेन्ते, यानी कि सुधीर उराँव बआ ख़ने कुँड़ुख़स। एन्ने मेनर की अदी सोनाली गही जिया गे थीर लग्गिया, जय धर्मे बअर की आद कुर्सी नू उक्किया और सुधीरस गही बरनन आस आद असरा एरा हेल्लरा। हाँ, तनी दिरी नुम सुधीरस बरचस। जमजम रअन जोंख़स रहचस, बैंक नू कोरतेम मेंजस, ओखो ने हरा बरचकी रई, यानी कि जमजम, यानी कि भरपूर कया गतर ती एन्दका कुक्कोस दव लेकन आस कोरदस और आस बअदस कहाँ ने एंगन एंग्है असरा एरा लगनर, एन्ने बअर की आस मेन्दस। हाँ, ओखो ने हरा बरचकी रई, ने हरा बरचकी रई, अदिन आस मेन्दस। हाँ, बअते आस इजगो अजगो एरा हेलरस। मैनेजरस बाचस, अदा जुनू निंग्है पहटा ता पेल्लो हिके, जान चिन्हार मना, कत्था कछनखरआ तंगआ भाखा नू। यानी कि मैनेजरस बाचस, अदा जुनू निंग्है पहटा ता, यानी कि निंग्है राजी तरता पेल्लो हिके, जुन चिन्हार मना, यानी जान पहचान मना, कछनखरआ तंगआ भाखा नू एन्ने बअर की, हाँ। सुधीरस अरा सोनाली एर नखरर, मुसमुसरर की कत्था कछनखरआ हेलरर, यानी एर नखरर, देखा देखी हुए, फिर वो थोड़ा सा मुस्कुराए, फिर वो बात करने लगे, हाँ। अन्ती जोहार एका बीरी अंड़सकी, एका पद्दा ता हिकदी? एन गा बेड़ो ता हिकदन, एंग्है नामे सुधीर टोप्पो हिके, निंग्है एन्देर नामे? आस ओन्द सांस नुम मेंजस, यानी कि जोहार एका बारी अंड़सकी, नीन मतलब नीन एकसता हिकदी? एन बेड़ो ता हिकदन, एंग्है नामे सुधीर टोप्पो हिके, एन निंग्है मतलब टोप्पो हिके, निंग्है एन्देर नामे एन्ने बअर की आस ओन सांस नुम दम बआ नुम काला लगदस, हाँ। सोनाली गा तनी लजरते बाचा, एंग्है नामे सोनाली तिर्की हिके, एन लोहरदगा ता हिकदन, एंगा गे रआ गे अड्डा बेद्दा चिआ, एंगा गे अक्कु नीनिम पाही हूँ हिकदय, कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता संगे हूँ हिकदय, यानी आद बआ लगी का एंगा गे रआ गे अड्डा बेद्दा चिआ, अक्कु नीनिम एंग्है पाही हिकदय और कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता संगी हूँ हिकदय, यानी कि नीन एंग्है पाही हूँ हिकदय और नीन एंग्है संगी हूँ हिकदय, एन्ने बअर की सोनाली सुधीरसिन बआ हेलरा, हाँ। सुधीरस अनैत खुसमारस, आस अउला सोनाली पाही उइयस, दुयो झन एड़पा पली, पद्दा खेप्पो, लूर कुड़िया, हुरमी रकम गही कत्थन कछनखरआ हेलरर, घोखआ हेलरर जे दुयो झनर सन्नी तिम जान चिन्हार हिकनर। यानी कि आर एन्ने लेखा पाही हूँ सुधीरस आस अदिन, सोनालिन तंग्है गुइया उइयस और आर हुरमी लेखा कत्थन, लूर कुड़िया, टूड़ना बचना, पद्दा खेप्पो, हुरमिन आर मेंजनखरर, कछनखरर, एन्ने का सन्नी तिम एन चिन्हार पर, यानी सन्नी तिकिम जान चिन्हार रअदम, एन्ने लेखा आर कछनखरनर, हाँ। ई लेखा दुयो झनर गही मझी नू रिश्ता परदा हेलरा, यानी कि एन्ने लेखा कत्था कछनखरनुम, कछनखरनुम आर गही मझी नू रिश्ता जे रहचा आद परदा हेलरा, हाँ, केरमे केरमे दुयो झनर गही जिया नू चोन्हा दुलार परदा हेलरा, यानी कि केरमे केरमे धीरे धीरे आर गही मझी नू चोन्हा दुलार परदा हेलरा, यानी कि अक्कु चेड़ा जोंख़ पेल्लो गा रहचर इम, नुकरी हूँ ननुर रहचर, तो एन्देर गही कमी रहचा, आर गही मझी नू कत्था कछनखरनुम, कछनखरनुम लोला चोन्हा हूँ मना हेलरा, लोला गही जे खाड़ रहचा, आद परदा हेलरा, हाँ। सोनाली एड़पा नू तंग्यो तम्बरिन सुधीरस गही पत्त नू तिंगिया, अयो बबा नीम फिकिर अमके नना, इसन सुधीर टोप्पोस नामेस गही ओन्टे जोंख़स हूँ बैंक नू नुकरी नन्दस, एम बेंजरआ गे बेद्दम, यानी कि सोनाली जे रई आ तंग्यो तम्बरिन तेंगा लगी, अयो बबा नीम अमके फिकिर नना। इसन सुधीर उराँवस गही नामे ओन्टे कुक्कोस नुकरी हूँ नन्दस, आस अकय दव आलस हिकदस, एम बेंजरआ बेद्दम एन्ने बअर की सोनाली तंग्यो तम्बरिन तिंगी, हाँ। सोनाली तंग्यो तम्बय राजी खुशी मंजर, ई लेखा सुधीर तंग्यो तम्बस अरा सोनाली तंग्यो तम्बस समधी जोड़रर, यानी कि आर एड़ो झनर एड़पा नू एन्ने लेखा कत्थन तिंगियर और तंग्यो तम्बर हूँ अकय खुसमारर और आर समधी जोड़रर, हाँ। उन्दुल मड़वा किय्या सुधीर अरा सोनाली गही बेंजा मंजा केरा। सुधीरस बजा गजा संगे बरात ओन्दरस, सोनालिन ख़ई कमचस, लई होचस, यानी कि उन्दुल मड़वा किय्या आर गही बेंजा मंजा, सुधीरस बजा गजा गने बरात ओन्दरस और सोनालिन ख़ई कमचस दरा ले होचस, हाँ। सोनाली अनैत खुसमारा तंग्है पसिंद जोगे बार बबुस ख़क्खरस, यानी मानी कत्था हिके नेकआ गेम हूँ खुशी लग्गो, का तंगआ जुड़ी पड़ी और तंगआ लेखा नुकरी ननुस दव लेकन आलस अगर ख़क्खरोस तो नेकआ गेम हूँ खुशी लग्गो, त अन्नेम सोनाली गे हूँ अकय दव लग्गिया। आद खरा खुसमारा का एंग्है पसिंद जोगे बार बबुस ख़क्खरस एन्ने बअर की, हाँ। अदी गही एड़पा लेखअम सुधीरस गही एड़पा नू हूँ अड्डो मेक्खो एड़ा किस रहचा। अयंग बंग कका ककी एरखो एरखोस ख़द्द ख़र्रर होरमर ती एड़पा निंदकी रहचा, यानी कि आर सोनाली गही एड़पा जे एकासे रहचा नैहर एड़पा, अन्नेम अदी गही ससुराइर एड़पा हूँ दव लेकन ख़क्खरा, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घोखदन का इवंदा बग्गे ख़ीरी निमा गे दव लग्गिया, हाँ। और निमा गे ख़ीरी दव लग्गा लग्गिया और आगे निमा गे अख़ना रई तो एंगन कमेंट ननर की जरूर बाके, ताकि एन निमन ई ख़ीरिन आगे दव लेकन तेंगोन, हाँ। तो ख़ीरी और वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।